मिलथे जी, केन तेन जी, वो जितेन तेन किथे बरोबर भाठा कुछ करा देथे, कोई करा दिखे तो मिलथे तेन कोई नहीं है, अकेला बैठे भाई वो हा, कौन आदमी वो हा? अच्छा तो यार वो जितेन तेन लागथे भाठा में, अपने अपन कहीं बढ़िया बूता बरोबर पगला सही करा देथे वो हा। रे जितेन। भाठा में बैठ ले हवय, तब काय माटी गोटी ल धरे हस, काय हाथ मुरकान में बोरथेन करथस, हाथ में थोपेथेन करथस, कैसे करथस जी? कैसे बताऊं कथंव मैं, कैसे सावन आथे तहन कैसे हो जाथंव। मोर मेरा दताल लेग देते का जी? हाँ जी, लेग दो चल ना भाई, मेरा दताल लेगे हम का जी? हाँ। लेके छोड़ का जाऊं भाई मैं? हाँ। हाँ। तो कहाँ गे रहे जी? तो हम तरिया डहर देखे तोला। हाँ, तरिया डहर जात रहे जी। हाँ। मैं यहाँ देख परे नहीं, सब झूमे रहिस मछली धरे बर। हाँ। उल धरत रहिस नहीं, हाँ। महूँ धरत रहे भैया, बड़ जन सांप ला धर परे। ऐसे? ओ, त जी, अब सांप ला धर परे, वो बड़ जन भैया फोन फोन करे, हाँ। हाथ ला लपेट डरिस हवे, हाँ। लट्टे पट्टे भैया, गंदा पानी पी डरे डर के मारे। ऐसे? त जी, वो टोटा में रह गइस हे, ये लगर धगर उछले भैया, वही करा। ऐसे? हाँ। ये बात के का? का जी, अलकर हो जाती जो जी। हाँ। हाँ। गे रे जी, मोला सुन रे का? अब ते बता ना, कहाँ गे रहे ते? अब का बताओ भैया, मैं मेरा दताल गे रहूँ घूमे ला। हाँ। का का बने हे, सब ऐसे देखत रहूँ। बाहर पगली है, तीन चार थप्पड़ मारी दादा, मैं का माँ कसम नहीं। वो लट्टे पट्टे होती गेम। हाँ। पेट भर सांस ले, माँ कसम नहीं बात ते। ओहो, पेट में सांस भर गई का जी? हाँ, अरे, चुबुक हो गए। चुबुक चुबुक हो गए। हाँ। आज तो भैया तो मोला नहीं बुलाते, तो सांस ला पे नाक डाला निकाल देते हैं झीक के। मैं का जानों दादा, उसनो नाको बल निकलथे सांस। हाँ, निकलथे, मोला बताना चाहिए ना तोला। हाँ। हाँ। हाँ, ते काली वहाँ तोला भट्टी डहार देखे हो जी, कथे गे रे। हाँ, गे रे भट्टी डहार। कैसे होई? ओ, जान दे भैया, भट्टी के बात में मनमाड़े भीड़ हे। हाँ। हाँ, वो तीरे लाइन मार बाटल पौवा माड़े हे। हाँ। पौवा मार में वो पौवा वाला हा, हाँ। साले वो माटी तेल ला भर के रह पौवा में जी। हाँ। वो खोंगसा वाला हा, हाँ। अब वही कर लेके ढार के पुहू गए हो। हाँ। अल्लाह हो गए लाइन गोल। हाँ। लाइन हा गोल होइस भैया, तन वो माटी तेल के डबल पीट रहे हो जी। या। डबल पीट नहीं, माटी तेल भगा गे तनी। ऐसे? मैं कहता हूँ, माटी तेल पी देना, साला के भाग के लागत के। तब फिर बाद में देखे वो नशा ही। मैं कहता, ओ, ओ करे तो पाछू डा सब फेंका गे। ऐसे? माटी तेल, हाँ। लट्टे पट्टे बातचीत नहीं, मर जाते लट्टे पट्टे भाई। हाँ। त तोला तो वहाँ बाजार डहार तक जात देखे हूँ। हाँ, गे रहे जी बाजार डहार। हाँ। ए भैया, वो सब्जी लेत रहे हो, अब सब्जी लेवत लेवत नहीं, अब टमाटर ले 1 किलो जी, हाँ। वो 10 रुपये किलो के हिसाब हे। हाँ। अब मैं हाँ 100 रुपये के नोट दे हूँ। हाँ। अब 100 रुपये के नोट ले दे हूँ, खड़ा होके देखत हवा, और चल रहा था 100 रुपये काट दीजिए भाई। ऐसे? अरे वो झगड़ा हो गए भाई, वो कर दोनों। ऐसे? ए काबर काटे वो, डैकी इसे कहते, चुप रह गा, मैं काटूं नहीं, तू चल खेत दूं तो लगा थे मोला। हाँ। मैं कहता हूँ, बड़ा गड़बड़ है साले रे कह के, झोला धर के झुंझुआवत भैया घर आ गया। ऐसे? त जी। त तुहार घर के बने गा सियानीन ह? वाह, सियानीन के बात मत छो। कैसे जी? सियानीन ह, ये खटिया ल उंडत हे, ये खटिया ल उंडत हे। हाँ। वो मोला देखत तो आन बाटी खेलत हे। हाँ। डोकरी हव। ऐसे? त जी, सब्जी लानत कहिके? हाँ। हाँ, हमें जा जुच्छा आवत हूँ ऊंचा। ऐसे? त जी, का लानथस डोकरा कथे मोला? हाँ। का ला लानहूँ वो? ये दे टमाटर धर के लाने, 100 रुपया वो टूरी मोर ला काट दी। हाँ। टूरी मोर ला काट दी 100 रुपया ला। हाँ। तब काला लेन सकूँ भैया ते? हाँ। साग में पैसा छिरा गे। हाँ। टमाटर के चटनी बना डोकरी के हमें। हाँ, हाँ। टमाटर के चटनी, दू ठक मिर्चा डारी, कच्चा मिर्चा ला, हाँ। और सूखा मिर्चा के भुजिया बनाई, हाँ। और डोकरी डोकरा खाएंगी। ऐसे? हाँ।